फाइनली ड्रामा सीरियल जानसार की लास्ट एपिसोड आ ही गई। नेक्स्ट एपिसोड जानसार की सेकंड लास्ट एपिसोड होने वाली है और ये एपिसोड बहुत ज्यादा धमाकेदार होने वाली है क्योंकि असल ट्विस्ट तो इसमें आने वाला है। इसमें आप लोगों को देखने को मिलेगा कि जाफर ने किस तरह दुआ का साथ दिया और दुआ के साथ मिलकर कशमाला और सरफराज को बेनकाब किया। दुआ जो इतनी हिम्मत से ये सब कुछ कर रही थी, सरफराज से मिल रही है, तो आखिरकार इसका साथ कोई ना कोई तो होगा, तो वो साथ जो है वो जाफर का है। नेक्स्ट एपिसोड में आपको क्या ट्विस्ट देखने को मिलने वाला है, आज हम आपको इस बारे में बताएंगे। अगर अब तक आपने हमारा चैनल सब्सक्राइब नहीं किया तो जरूर करें। ड्रामा सीरियल जानसार की आने वाली एपिसोड में आप देखेंगे कि दुआ और जाफर एक है और जाफर ने दुआ का साथ दिया और जितने भी सबूत जाफर के पास थे कशमाला और सरफराज के, तो उसने नौशेरवान को दिखाने की बजाय दुआ को दिए और दुआ ने ही जाफर को खामोशी से मना कर रखा था कि वो कशमाला और सरफराज के बारे में कोई भी सबूत नौशेरवा को ना दिखाए। आने वाली एपिसोड में आप लोग देखेंगे कि बाबा साईं और अम्मा सैन नौशेरवा को हवेली जाने के लिए बोलते हैं, लेकिन नौशेरवा जाने से इनकार कर देता है और बोलता है कि मेरा वहाँ दिल नहीं लगता, आप लोग जाएं, मैं ठीक हूँ। जिस पर बाबा साईं और अम्मा सैन बहुत ज़्यादा परेशान होते हैं क्योंकि वो नौशेरवा को अकेला छोड़कर जाना नहीं चाहते और नौशेरवा उनके साथ हवेली जाने के लिए तैयार नहीं। लेकिन बाबा साईं और अम्मा सैन का हवेली जाना बहुत ज़्यादा ज़रूरी होता है क्योंकि नौशेरवा के बड़े भाई जवार की बरसी होती है। अम्मा सैन नौशेरवा को बोलती है कि बेटा परेशानी छोड़ो और अपनी ज़िंदगी में आगे बढ़ो, तुम्हारे सामने कशमाला हैं, बच्चे हैं, तुम्हारी पूरी फैमिली मौजूद है, बेटा जान लो कि वो लड़की तुम्हारे लिए ठीक नहीं थी, तुमसे इंतखाब में गलती हो गई है। इस पर नौशेरवा अम्मा सैन से बोलता है कि मैं इस बारे में कोई बात नहीं करना चाहता और फिर वो वहाँ से उठकर चला जाता है और अकेला बैठा दुआ के बारे में सोचता है और फिर जाफर को बुलाकर बोलता है कि वकील से बोले कि तलाक के पेपर्स तैयार करे, मैं तुम्हारी छोटी बीबी को डाइवोर्स दे रहा हूँ। कशमाला को ये सब जब पता चलता है तो वो बहुत ज्यादा खुश होती है, लेकिन जब जाफर घर वापस आता है तो वो उसे खाली हाथ देखती है और उससे पूछती है कि पेपर्स नहीं लेकर आए दुआ की तलाक के। जिस पर जाफर बोलता है कि जी नहीं। कशमाला बोलती है कि क्यों नहीं, साईं की बात समझ में नहीं आई थी। जिस पर जाफर बोलता है कि वकील शहर से बाहर गया हुआ है। जाफर कशमाला से झूठ बोल रहा होता है क्योंकि वो दुआ के साथ मिला हुआ है और वकील के पास गया ही नहीं होता। कशमाला बहुत शातिर दिमाग की औरत है। वो जाफर से बोलती है कि दाल में कुछ काला है और अगर मुझे पता लगा ना जाफर कि ये सब तुम्हारा किया धरा है तो तुम्हारा तो जो हाल मैं करूंगी तुम याद रखोगे। जिस पर नौशेरवा को भी जाकर जाफर यही बोलता है और फिर दुआ को फोन करके बोलेगा कि जो भी करना है आपको जल्दी करें, हमारे पास वक्त बहुत कम है। साईं ने आपकी तलाक के कागज बनवाने के लिए बोल दिया है। आपको मालूम है कि मैं साईं को इनकार नहीं कर सकता और ना ही आपके साथ गलत होने दे सकता हूँ, इसलिए जो भी करना है जल्दी करना होगा। दुआ जाफर से बोलेगी कि ठीक है, तुम सरफराज पर नज़र रखो क्योंकि आजकल कशमाला सरफराज को पैसे देने से इनकार कर रही है और सरफराज जो है वो उसे ब्लैकमेल करने लगा है। मुझे लगता है कि कशमाला सरफराज को रास्ते से हटाने की कोशिश करेगी और अगर सरफराज को कुछ हो गया तो मैं अपनी बेगुनाही कभी भी साबित नहीं करूंगी। जाफर बिल्कुल दुआ के कहने पर सरफराज को अपने आदमियों से कहकर वहां से उठवाता है और किसी नामालूम जगह पर किसी कमरे में बंद करवा देता है। दूसरी तरफ सरफराज की फैमिली के साथ मकाफाते अमल शुरू हो चुका है। सुंबुल के ससुराल वाले उसे बात बात पर तंग करते हैं, बिल्कुल वैसे ही जैसे सरफराज और उसकी माँ ने फिजा के साथ किया था। उसकी नंदे उसके साथ झगड़ने लग जाती हैं और बोलती हैं कि कोई काम उसको आता नहीं, सारा सारा दिन सोई रहती है और ड्रामेबाज है ये, यही सारे ड्रामे करके उसने भाई को फंसाया था। जिस पर सुंबुल बोलती है कि मैंने क्या बिगाड़ा है आप लोगों का जो कोई भी मौका मुझे बेइज्जत करने का जाने नहीं देते। जिस पर खिजर की माँ सुंबुल को अच्छी खासी सुना देती है और सुंबुल गुस्से में घर छोड़कर अपनी माँ के घर चली जाती है। जब खिजर घर आता है तो देखता है कि सुंबुल मौजूद नहीं होती और वह जाता है सुंबुल के पास उसे मनाने के लिए, लेकिन वहाँ पर सरफराज पहले से ही मौजूद होगा। जहाँ फिर सरफराज खिजर के साथ बहुत ज्यादा जबान दराजी करेगा और फिर खिजर उसे बोलेगा कि ये मेरा मसला है, मेरी बीवी है, नाराज होकर आई है, मैं उसको मना लूंगा, आपके लिए यही बेहतर है कि आप इस सारे मामले से दूर रहें और अपनी बकवास बंद रखें। जिस पर सरफराज उसे बोलता है कि मैं अपनी बकवास कैसे रखूं, मेरी बहन का मसला है और ये मेरी बहन की बात हो रही है। जिस पर खिजर बहुत ही तंजिया अंदाज में सरफराज को बोलता है कि फिजा भाभी भी किसी की बहन थी। लेकिन मुझे लगता है कि खिजर और सुंबुल की लड़ाई सरफराज की वजह से और बढ़ जाएगी और उनकी तलाक तक नौबत आ जाएगी। ऐसा ही होना चाहिए और फिर खिजर को फिजा से शादी कर लेनी चाहिए ताकि सुंबुल, सरफराज और उसकी वालदा को इनके किए गए गुनाहों की सजा मिले। दूसरी तरफ बाबा साईं के हाथ
ہاتھ میں بھی کشمالہ کی بہت بڑی ڈائری لگ چکی ہے جس میں کشمالہ نے اپنے ہر راز کی بات لکھی ہوئی ہے۔ بابا سائی کو جب کوئی ملازم وہ ڈائری دے کر جاتا ہے تو بابا سائی کے تو ہوش ہی اڑ جاتے ہیں یہ دیکھ کر کہ اس میں زوار کے قتل کا ذکر کیا ہوا ہے۔ بابا سائی کو کشمالہ پر شک ہو جاتا ہے اور پھر انہیں یاد آتا ہے کہ کشمالہ نے دعا اور نوشیروان کو مارنے کی کوشش کی تھی اور ان پر حملہ کروایا تھا۔ تب وہ دعا کو کال کریں گے اور پھر دعا ساری حقیقت سے بابا سائی کو آگاہ کرے گی، جس پر بابا سائی دعا کو زوار کی برسی پر حویلی آنے کے لیے بولیں گے۔ دعا جیسے ہی حویلی آنے لگے گی، اما سین اور ابا سائی کشمالہ بھی سارے دیکھ رہے ہوں گے اور کشمالہ دعا کو نکالنے کی کوشش کرے گی کہ بابا سائی اسے وہیں روک دیں گے اور بولیں گے کہ رک جاؤ، ابھی یہ نوشیروان کے نکاح میں ہے اور اس کو پورا حق ہے اس حویلی میں آنے کا۔ دوسری طرف جعفر سرفراز کو اچھی خاصی چترول لگائے گا جس پر سرفراز سب کچھ اگل دے گا اور جعفر اس کی ساری ریکارڈنگ کرے گا، جس پر سرفراز کو جعفر حویلی لے جائے گا اور پھر وہاں جا کر دیکھے گا کہ سرفراز کے سارے اکٹھے ہوئے ہیں اور سرفراز کافی زیادہ ڈر جائے گا، جس پر دعا سرفراز سے بولے گی کہ بولو یہ سب کچھ کیوں اور کس کے کہنے پر کر رہے تھے، جس پر سرفراز یہ سب کچھ اگل دے گا کہ یہ سب کچھ کشمالہ کی وجہ سے ہوا اور اس نے بولا تھا کہ وہ مجھے بہت بھاری رقم دے گی یہ سب کرنے کے لیے، جس پر کشمالہ یہ سب کچھ سن کر بھڑک اٹھے گی اور بولے گی کہ یہ دعا کا عاشق ہے، یہ مجھے پھنسا رہا ہے۔ لیکن جب سارے ثبوت اس کے سامنے آئیں گے تو منتوں پر اتر آئے گی اور بولے گی کہ نوشیروان یہ سب کچھ میں نے تمہیں حاصل کرنے کے لیے کیا، جس پر کشمالہ کی ملازمہ کو بھی بلایا جائے گا کہ وہ اس کے ساتھ تھی۔ پھر کشمالہ کی ملازمہ جو ہے وہ ایک بہت بڑا راز کھولے گی زوار کے قتل کا اور وہ موت کی ڈر سے سب کچھ اگل دے گی کہ بڑے سائی کو انہی نے قتل کروایا کیونکہ یہ چھوٹے سائی سے شادی کرنا چاہتی تھی، جس پر بابا سائی یہ سن کر بہت زیادہ پریشان ہو جائیں گے اور ان کے پاؤں تلے سے زمین نکل جائے گی اور ساتھ ہی ساتھ نوشیروان کی تو ہوائیاں اڑ جائیں گی کہ میرے بھائی کی قاتل یہ عورت تھی جسے ہم نے حویلی میں اتنی عزت دی، یہ ہمارے ہی گھر میں ناگن بن کر بیٹھی تھی، جس پر اما سین کشمالہ پہ زوردار تھپڑ ماریں گی منہ پر اور اسے بولیں گی کہ کشمالہ ہمیں تم سے یہ امید نہیں تھی، ہمیں اسی دن تمہیں گھر سے نکال دینا چاہیے تھا جس دن تم نے نوشیروان کو مروانے کی کوشش کی تھی، لیکن ہم سے بھول ہو گئی، ہم تمہیں بہت اچھا سمجھتے رہے۔ اور ساتھ ہی ساتھ نوشیروان بھی کشمالہ کو وہیں ڈائیورس دے دے گا، جس پر کشمالہ روئے گی چلائے گی اور نوشیروان بولے گا کہ میں تمہیں ان سب باتوں کے لیے معاف بھی کر دیتا، اپنی زندگی سے نکال دیتا، لیکن تم نے میرے بھائی کا قتل کیا ہے، تم ناگن ہو، اسی لیے تمہیں میں اپنے بھائی کی موت کبھی اور کسی صورت میں معاف نہیں کروں گا۔ لہٰذا جعفر بولتا ہے کہ سائیں اگر آپ بولیں تو میں ان دونوں کو گولی مار دوں۔ نوشیروان اسے بولتا ہے کہ نہیں جعفر، ان دونوں کے گندے خون سے ہم اپنے ہاتھ نہیں رنگیں گے، تم پولیس انسپیکٹر کو کال کرو، وہ انہیں آ کر لے جائیں اور انہیں جیل میں جانا ہوگا۔ اسی طرح جان سار ڈرامے کی ہیپی اینڈنگ ہو جائے گی، دعا جو ہے وہ نوشیروان کو معاف کر دے گی، خضر اور فضا کی شادی ہو جائے گی۔ آپ کی اس بارے میں کیا رائے ہے؟ مزید ایسی ویڈیوز دیکھنے کے لیے ہمارے چینل کو سبسکرائب ضرور کریں۔